नारेजा ऐं सोलंकी बिरादरी में हलंदड़ तकरार जे ख़ात्मे लाइ नारेजा बिरादरी पारां राज़पोस ज़ाहिर कयो वियो आहे। सैयद ज़मान शाह राशिदी, जुनैद शाह साहिब खान नारेजो, अली गौहर नारेजो ऐं ॿियनि पारां नारेजे जे चङनि मुड़सनि सां मुलाक़ात करे तकरार जे ख़ात्मे जी अपील कई आहे। अव्हांखे अहम ख़बरूं त पीर जो ॻोठ वेझो नारेजा ऐं सोलंकी बिरादरी में हलंदड़ तकरार जे खारिजा बिरादरी पारां राज़पोस ज़ाहिर कयो वियो आहे। सैयद ज़मान शाह राशिदी, जुनैद शाह साहिब खान नारेजो, अली गौहर नारेजो ऐं ॿियनि पारां नारेजा बिरादरी जे चङनि मुड़सनि सां मुलाक़ात करे तकरार जे ख़ात्मे जी अपील कई आहे। अव्हांखे अहम ख़बर खां आगाह कंदा हलूं त पीर जो ॻोठ वेझो नारेजा ऐं सोलंकी बिरादरी में हलंदड़ तकरार जे ख़ात्मे लाइ नारेजा बिरादरी पारां राज़पोस ज़ाहिर कयो वियो आहे। सैयद ज़मान शाह राशिदी, जुनैद शाह साहिब खान नारेजो, अली गौहर नारेजो ऐं ॿियनि पारां नारेजा बिरादरी जे चङनि मुड़सनि सां मुलाक़ात करे तकरार जे ख़ात्मे जी अपील कई आहे। पीर जो ॻोठ वेझो नारेजा ऐं सोलंकी बिरादरी में हलंदड़ तकरार जे ख़ात्मे लाइ नारेजा बिरादरी पारां राज़पोस ज़ाहिर कयो वियो आहे। तफ़सील मालूम कंदासीं सईद चनो खां। जी सईद, राज़पोस ज़ाहिर कयो वियो आहे, हिन बाबति आगाह कजो। जी, मां तव्हांखे ॿुधाईंदो पीर ॻोठ पसां कीगिरी जे कचे वाले में हलंदड़ सोलंकी नारेजा बिरादरी जेको खूनी तकरार आहे, जो हिन वक़्त में 9 जानियूं ज़ाया चुकियूं आहिनि, जिते जेको अॼु ज़मान शाह राशिदी आहे ऐं ज़मान शाह राशिदी अॻवान जे में काफ़िलो हुयो अमन खान नारेजे वटि पहुतो कचे में बागड़ीअ जे इलाइक़े में। जुनैद शाह जे अॻवान जंहिंमें अमन खान नारे जे फ़ैसिले जे लाइ राज़पोस ज़ाहिर कयो आहे। अमन खान फ़ैसिले जे लाइ राज के हिकु शर्त रखी छॾियो आहे त जेको चुनो थींदो उहो खैरपुर ज़िले में न थींदो, बाक़ी जेको फ़ैसिलो आहे उहो शिकारपुर में सरदार दोस्त बख्श खान मार वटि थींदो, जिन तमामु जल्द जेको तारीख़ तय कई वेंदी। हिन ख़बर पाण खां जेको आहे सॼे इलाइक़े में जेको आहे हिन ख़ुशहाली लहर आहे। जी ठीकु आहे, सही तफ़सील ॾियण लाइ वॾी महिरबानी।